अउ फुड़हर के पेड़ ला उखाड़ के दीदी। कइसे? वो तोर सब बेटा सुते रहिसे। हाँ। ओकर आँखी में फुड़हर के दूध ला त मैं ही निचोय रहेंव वो। काबर का? काबर? ओकर आँखी दिख जाही, ते घर के नंबरदार हो जाही। इही कारण फुड़हर के दूध ला त किटकिटा के मैं ही निचोय रहेंव दीदी। डोकरा पाके छोटू भाई, हाँ। हमर जिद के बन गे। हाँ। अब बच्चा के आँखी छर-छर ले। ये दीदी, कइसे बिन आदमी पटापट मारथे वो? तुँहर घर भूत परेत हे दीदी। हाँ, हम नेता मन अंतर मंतर जानथन। भूत अते परेत अते मोर आघू म आके नाचबे। अभी मंत्र पढ़त हँव मैं हा। अंतर मंतर भूत कलिंदर भूतनाथ कहलाता है, भाटो घर के बंगला में हलवा पूड़ी खाता है। अब भूत अते परेत अते मोर आघू म आके नाच, कोन अते ल मैं देखथँव, हाँ, घुमा के नाचते हैं। मोर गाँव के चाचा से मार देते वो, मैं कलबला गेंव दीदी। ये पीछे से काबर करथस? अरे दम हे त बाहर निकल के बात कर। कोन अते ल मैं देखथँव, बाहर निकल के बात करते हैं। अरे छोटू! नहीं बाटो। नहीं बाटो, मैं तोर पाँव परँव बाटो। काबर? मैं नेता बाटो। अच्छा, नेता बने हस। हाँ। तब तो तोर यहाँ कस के। नहीं, नहीं। तब सोचत रहिबे कि घर में कोई नहीं कहिके। अंदर में बैठ के तुम्हार सारी षड्यंत्र सुनत हों रे। नहीं भाटो। ए बता, मोर अंधवा कनवा लइका के आँखी में फुड़हर के दूध कोन डारिस? मैं नहीं डाले हँव भाटो। एती आ रे। मर गया दाई। मोर घर के रुपया पैसा गहना जेवर के चोरी कोन करिस? तोर कसम काका बाटो, मैं नो गा। झूठ मत बोल रे। ए, माँ के दूध पिए ते बाहर निकल के बात कर। मैं तोला भांटो आंटो तक नहीं गुनों, बता देथों मैं। मोर अंधवा कनवा लइका के ऊपर पाप कमाए रे पापी। पापी, मोला मत सिखोय कर। मोर वेशभूषा घलो उतार के रख दे रे। त बना के नहीं रख सकत जी। अउ जी ले जलाथस रे। जलाथे त पानी डाल के बूता। जो पतरी म खाए, पतरी छेद करे। कोन छेद करी? तैं छेद करे। नऊ ठाकुर छेद करी। नऊ ठाकुर कथस, शरम नहीं आय रे बेशरम। चुप रे नकटी। औरत जैसे गारी देथस। औरत जैसे बोला बेशरम कब रे नकटी। हाँ, अरे गद्दार। चुप रे खलनायक। अरे तोर से मोला बात करना हे बेकार हे। तोर से मोला गोठियाना पसंद नहीं हे। यहाँ औरत ला देख। ओला ते देख ते। मैं नानचुक के देखत आथों, ते बने देख ओला। का कहे हेमंत के बाबू? न तो तोर घर दुआर ला देख के आए हों, न तोर धन दौलत ला देख के आए हों, न तोर सकल सूरत ला देख के आए हों। मैं तो उही हेमंत ला देख के आए हों, ओकरे सेवा करहूं कहिके। आज सेवा करूं। खुद तो पता नहीं तो, हाँ? अतका बड़ नेता खड़े हे अउ नेता के आघू म ओकर बहिनी ला कर लेबे रे। हम तोर कुछ नहीं करन यार। त भागथस काबर? त कुदाथस काबर? नेता बने हस ना? हाँ, नेता बने हन। काकर पैसा म नेतागिरी करत? हमर पैसा म नेतागिरी करत हन। अरे तोर कर तो फूटी कौड़ी नहीं हे रे कंगाल। त ये फोकट हे रे चंडाल। वो तो मोर पैसा हे ना। त मोर जेब में कइसे आगे त? मोर पैसा म तो राज भोगत हस रे। अब ते भीख मांगबे अब ते हा। तोरे जैसे के रे। का के? खेत बिगाड़े नाला अउ घर बिगाड़े सारा। अरे मत गोठिया ते मोर का। मोर घर ला बिगाड़ के रख दे रे। त सिरमेंट गारा के नहीं बना सकत जी। तोर बहिनी पर तोर बहुत मया हे ना। तभे मैं दमदम ले खड़े हों ना। अभी तोर सामने में तोर बहिनी गलत बात मार दे। ते मोर पहुंच ला नहीं देखे भांटो, बता देथों मैं। ओह, तोर का पहुंच रहे? मैं अभी थाना मोबाइल लगा दूं। अब तो दुनिया मोबाइल लगा रहा। अब दुनिया में लगा नहीं यार। थाना में लगाबो, थाना में। बता, बता रे दुष्टिन। इही बताही, मैं नहीं बताऊं, इही बताही यार। वो मोर अंधवा कनवा लड़का से तोर का बिगाड़ कर रहिस? जब अतना बड़ा षड्यंत्र रच के मोर हाथ से मार के निकलवा। वो कोन जगह में हाथ धर धर के ठोकर खा दूं, तो खा दो, तुम पियो दो, तुम जगह में सोते। तैं मोर हेमंत ला खोज के ला। तैं मोर हेमंत ला खोज के ला। का खोज के लाबे? वो तो तोर सतबेटा हे ना। आखिर सौतेली व्यवहार दिखाई दे रे नागिन। तैं मोर हेमंत ला खोज के लान, तोर गला दबा। ओ माँ। हाँ, रहले, रहले, टावर नहीं बतात। हे माँ। हाँ, टावर नहीं बतात हे। हाँ। हे माँ। अब पकड़िस, पकड़िस, पकड़िस रे। हे माँ। हाँ, थानादार साहब, ये मेरे भांटो ने मेरा दीदी का टोटा दबा रहा है। आप तत्काल आइए और मेरे भांटो को दो मुटका चमकाइए। मैं नेता बोल रहा हूँ, नेता। बगदई से, ये मेरे आवाज को नहीं पहचान रही हो क्या? हाँ, छोटू लाल ठन ठन पाल। आवत हे तोर मारे जी ठठाई हम नहीं छोड़े आप। ए गा, छोटू भैया ला देखा, तोर भांटो कइसे करत हे गा? कहीं करे रो गाँव में फूटे आँखी में देखे नहीं भात होल मोला। आवा भैया ला देख ना गा। तोरेच मया धर खाथे मोला। तोरे मया धर खाथे दीदी। तोरेच मया धर। दीदी। काय गा? वो ढंग लगाथे। ते कइसे करथे कि मोला बुलाथस, त ओकर तीर में जाथों, मोला देखथे तहन मुही ल कथे, आ, आ, आ। वो मारे बर आ कहा दीदी, मैं नहीं आवों। नहीं भाई, मारे बर नोहे गा। का? पीरा में कहा रथे भाई। जो ओकर पीरा समझ गे। त गा। सुनो गा, बगदई वाले भैया हो, काकरो पीरा उमाठही त मोर दीदी करा आहू तुमन। वाह! हम दूसरा के सब जाने, तोर भांटो के जानथों। वाह, मत हो भैया हो, मोर भांटो के पीरा ल जानथे मोर दीदी ह। दूसरा के पीरा नहीं जाने, मत हो, गड़बड़ी खा जाही भैया, मत हो। आवा भैया ना देख ना गा। बार बार मोला तोरेच मया धर खाथे दीदी, बार बार मोला तोरेच मया धर खाथे। दीदी। का होगे गा? डोरी जर जाथे बहिनी, फेर डोरी कई ठा नी जाय। ते कइसे करथे कि मोला तीर में बुलाथस, मया के मारे ओकर तीर में जाथों, मोला देखथे तहन मुही ल कथे, आ, आ, आ। वो मारे बर आ कहा दीदी, मैं नहीं आवों। नहीं भाई, तनी मैं इसला मैं कस के पकड़े हों गा। ले बने दम दम ले धर रहा हूँ। ले जल्दी आ, मैं धरे हों गा। हाँ। त देख, डगरा घुरघुरा नहीं तो। भैया, जब देखा दिया। तो धुला दे में बन जाना। तो कैसे देखा? छू के देख ना। हाँ। कैसे गा? एकर मस्तक गरम हे। कैसे करे बनी? चल, तरिया में लेके बोरबो। अरे, गर्मी या ठंडा ही आ। एक काम कर भाई। हाँ। नारी चाहिए साला बला के ला गा। नारी ला? हाँ। चल गा। सियान मन के नारी ल बुलाए बर भेजत मोर दीदी ह। सियान मन के नारी ल बुला के लाहूं। ये सियान हो। अरे कोन जी? अरे तोर नारी ह घर में हे त कहाँ चो गे हे जी? घर में नहीं जी, घर में हे भाई, हमर गाँव के मड़ई रहिस रे भैया, कहाँ जाइगा? हाँ, त एक कन तोर नारी ल मोर सन भेजते का? कहाँ भेज रहे हे? मोर भांटो कैसे करत हे? बोल बे। बात करे ला ठीक नहीं हे। वो हाँ? तुंहर गाँव के सियान ठीक नहीं हे। का होगे गा? एक कन तोर नारी ल मोर सन भेज करो, चल भाग कथे मिला। हाँ, ओसने करे त चुम्मा नहीं। त कोनो चुम्मा नहीं लिस या? कोन होत नहीं लिस? ऐसे नहीं भाई। हाँ। हाथ के नारी ल छू के बताथे गा, का बीमारी तेला, तैसे साला धर के लाबे कि हो गा। त ये तो छू दे हो कि हो? मुड़ी निरा दे, गोला चकरा दे। साला तो मुंह देखा तो का? त ते देखा त तेर मुंह देखा तो का वो? जा ना भाई, बुला के लाना गा। हाँ, मैं चुनाव लड़त गाँव बगदई वाले भैया हो, चुनाव। मात्र सियान बलाए बर चुनाव लड़त हों मैं, हाँ। ओकरे बर चुनाव लड़त हों। ये सियान हो। अरे फेर का होगे यार समधी? अरे चल तो समधी, चल तो यार। कहाँ जी? अरे मोर भांटो कैसे करत हे? कोन बलराम ला कथस? वो तोर बर बलराम हे दादा। अउ तोर बर गा? मोर बर तो बलवान बने रोगहा हे। ये सियान? हाँ। हाँ जी। अरे चल तो भैया, चल तो यार, वो बलराम के तबीयत खराब हे कथे। अउ कोन हे यार? अरे वो ये आदमी मोर बार बार हलाकान कर दिस जी। कोन हे जी? अरे वो सारा ताय गा। काकर सारा? काकर सारा? बलराम के कथो जी? हाँ, विही ल कथो जी। ले चला आओ। भैया, आ चला। आ गा, जल्दी आ। आओ। आ जी, सरस कुमार। आओ, आओ। चला भैया, ले देख, देख, देख। ले देख। देख तो भैया, देख तो यार, सियान साहब कहाँ हो गया अचानक? देख तो भैया, देख तो कहाँ। देखो, देखो। कैसे तबीयत खराब हो गया? अरे आज तो तैं एकर संग मड़ई घूमे ल गे रहेस। आज तो हम एकर संग मड़ई घूमे ल गे रहेन भैया। वाह, कहीं कुछू खवाए हस? कहीं नहीं खवाए भैया। हैं? कहीं नहीं खवाए जी, तैं खवाए हस बस। नहीं खवाए, कसम से कहा। तैं खवाए हस बस, देख तो भैया, गायत्री अग्गे वाला हरे। हाँ, त महूँ ईसा मसीह वाला हूँ यार। वाह। वाह। हेमंत आगे। कहाँ पर है? आगे हेमंत। चलो, चलो, चलो। कहाँ बुलाता हमन ला? खुशियों का दिन आया है। देखो, देखो, ये मस्त हो गया। वो का कहाथे, नहीं सुना तो? का कहाथे? मोला हिम्मत आगे। हाँ। मोला बहुत जोर से हिम्मत आगे। हाँ। आगे मोला हिम्मत। बड़ जान डरे। वइसने कहाथे? त का कथे यार? अरे अपन लड़का के नाम पुकारथे जी। कइसे कथे जी? हेमंत कहाथे, हेमंत। मैं हिम्मत आगे कथे कहात रहेंव मैं। ए भैया। हाँ भैया। लगथे बलराम के बहुत जोर से तबीयत खराब हे यार। अबे मोला पता नहीं हे जी। लगथे एला हार्ट अटैक आगे। हाँ। अबे दोनों झन ला पता नहीं हे। पता नहीं हे भैया। ए सुने जी। काय जी? तोर बहुत जोर से तबीयत खराब हे रे भाई। हाँ भाई। का होगे एला? अरे ये हार्ट अटैक आगे का? कामे टेक देगा? वाह। अरे बीमारी हे रे भैया, बीमारी हे। ये दीदी? हाँ? ये भांटो ल हार्ट अटैक होगे कथे। भाई, तो का बीमारी त गा? कस लड़की थी यार। बुढ़ाथस ते के जहाँ ले बुढ़ाथस ते। कहीं कुछू म टेक देथे तेला हार्ट अटैक कथे। वाह, बड़ जान डरे। विही ल कथे। का जी? अरे भाई, जब ये दिल के धड़कन जब बढ़ जाथे ना, हाँ, हाँ। ओकर से आथे रे भाई हार्ट अटैक। वाह। मुंह आए, चलो, मुंह जोर के लेके जाओ। चलो। वाह। अरे यार, कइसे बड़े बलराम भैया ला हे गा? त कहाँ लेगबो एला? हॉस्पिटल लेगबो एला। दीदी, काय गा? हॉस्पिटल लेगे लागी का तेल को? त पैसा तो नहीं हे त गा? त पैसा तो नहीं हे भैया। त पैसा नहीं हे, बस उसने कहा तो काम बनही। पैसा के जल्दी व्यवस्था करा, हॉस्पिटल लेगे लागी एला। ते गाँव तुमन कोन हे? सियान हे, सियान। चलो कहिया। हाँ, हाँ। ते गाँव कोतवाल ला बुला ले। और? अब यहाँ का परवा दे। कइसे जी? घर पीछे। हाँ। एक एक आदमी। अच्छा। कला मंच में सगला जाओ। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। बलराम साहू के तबीयत बहुत जोर से खराब हे। हाँ। घर पीछे 80 रुपया चंदा दे कहिके। हाँ। कइसे बलराम हे, गरीब आदमी हे? त कइसे करो जी? अरे भाई, एकर कर 15 एकड़ खेत हे, ते कब काम आही? ते कइसे बेच दो यार। वाह, त तोला कोन पैसा फोकट म दे दिही? अरे जरा बेच दे भैया, हाँ। वाह। कइसे करबे तेला बने बता फेर, बताओ ते बता। नहीं भैया, हमन बेचबोन गा, इकरे बनाए चीज, आगे के सही में काम आही, हमन बेचबोन भैया, ए बेचबोन भाई गा। समझदारी ल देख। ए भाई समझदारी ल देख। का कतना मिट्ठू असन गोठियात हे, देख। कतिक सोलान गोठियात हे। हैं? अब एकर समझदारी ल देख। अब एकर समझदारी ल देख। जरा से समझदारी नहीं हे भाई। वाह, वाह, वाह। काकर भाई? कइसे कर? काकर भाई? अरे बलराम के भाई भैया, बलराम के भाई बा। हैं? बलराम के भाई के हो। हाँ, विही ल कथों मैं, हाँ। दे पैसा दे। स्टाम्प लगही, स्टाम्प। ए दीदी। काय गा? स्टाम्प लगही कथे वो। त का कथे स्टाम्प, हम तो नहीं जान गा। ए जो तो भैया तें हरस, तें जानत हबे, तोर कर तो होही का गा? मार खा के सियानी करे हंव। जब कहीं भी चलथंव, 25 स्टाम्प लेके चलथंव मैं। तभी रखिस तो गा? फिर आरे के ठोके अभी। तो दिखा ना गा। आओ। ए। जल्दी दिखा ना। ये, ये। हाँ, ये स्टाम्प? नहीं, ये चोरकुन एक सुपा जानी क्या डार। ये दे। अच्छा, ला दिखा। हाँ। अच्छा, एक काम कर, अब एक झन तो सियान आहे गवई के रूप में दस्तखत करे बर। सरस कुमार पांडे। एक काम कर। हाँ। चल, तो गवई के रूप में दस्तखत कर। ते फंसा मत मोला यार। तब तोला पैसा फोकटे मिल जाही जी। त कइसे का मत दे, जान दे, ते मोला बता देथंव। चल, बलराम के दस्तखत कर, चल। वो दस्तखत नहीं कर सके। अरे चल ना, अंगूठा लगवा, चल ना गा। काला अंगूठा लगाहूं जी? चल, पैड लगा, पैड। हैं? पैड निकाल, पैड। ले तोला कतिक देथे साथ में। ले दे। देख ना, देख ना भाई। कतिक देगा तो ले दे, दे, दे। ये भाई, ये भाई। अब कुकुर बिला मन को लड़िया। ना, ना, लइका मन जानथे, बहुत करा कभी तोला। हाँ? पेट में देखे बर आने मन तो। तइसने मारबे जी। ओइसने पेट में देखाबे जी। तोर मारे हमर बोटी में सूजन आगे ते। चलो, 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 चलो। ये नहीं, वो। ये नहीं। कइसे कर आदमी खड़े होत नहीं दिखा तो तोला? क्या है ना, फट लगा कर होता। चलो, बाजू। कइसे हो, बेहोश हालत में हवे तू, चाडा नहीं बेचारा। त बेहोश हालत में मारे बर कइसे होगे त? अरे जा ना, फट ले करान यार, एक हमला गुरूर जाए के हवे। हैं? गुरूर जाबो, गुरूर। ए, गुरूर जाहूं त मोर बर दू ठोक सोले के लालू भाई। अरे वो बैंक के काम से जाना हे का वहाँ? बैंक के काम से जाथो जी? हाँ। हाँ, हाँ। तो का जी? गुड़िया, ए गुड्डू, पिंटू, उठा ना जी। मैं दई दूं भाई। ओहो, पूरा यहाँ देख, मैं कर जी, यहाँ दे। ओहो, पूरा पेट डरी सारे में तो। देख तो दीदी, एकर धोती निकाल। स्टाम्प पेपर में कहाथे गा, स्टाम्प पेपर में? हैं? स्टाम्प पेपर में कहाथे? मैं भांटो पोंक दिस का कहात रहे मैं। अच्छा, एक काम करो, हाँ, हाँ। मैं पैसा ला घर तरफ भेजवा दूँ। हाँ। एला हॉस्पिटल लेगना बहुत जरूरी है भाई। भाई। चलो, उठाओ। हाँ, चलो भाई। चलो, चलो। चलो, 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 चलो। डरना रो नाना, डरना रो नाना, डरना रो नाना, डरना रो। कैसे हो गौरी गौरा जगह ला हंसी हो? कैसने ढकेल दूँ ता? ता हमरा कैसे दोनों साल बनिहार सियान मन एक बार तो पूछा पूछ करत रहिथो। ये सब गौरी ला नहीं उठा सकत हो। कैसे हो तुम्हें? और ताकत के काम है भैया। अरे ताकत के काम है भैया, चला तीना चल। अक्कल के काम है, चलो लगा। दीदी। हाँ? एला हेल्थ सिम्हा ले लगो। त कस गा? काय? एला का अस्पताल लेगबो? एला गाय गरू मन ला सूजी लगाथे, तिहचे लेगबो का? त उहाँ लेके कइसे करबे गा? वो का गाय गरू मन ला सूजी लगाथे, तेला भांटो लगाही उही सूजी ला। तार मोर भांटो स्पेशल। नरियाही वो हा। गरू गाय बना डरे सीधा। ले कहाँ ले फेर बताया? एला मैं कहाँ रम लेगतेन का गा? त अउ चल दे दीदी। पापा। काकर सन गे रेहेस या? भांटो सन। हाँ, मैं दूसरा सन तो नहीं गे रिहिस, कहाँ कहाथे? हाँ, संकट में मरत हे। चल जल्दी आ। चला भाई, दूसरा कहाँ था? देख लक्ष्मी, मैं जाने अनजाने में भगवान ला कतिक गारी दे हूँ, लेकिन भगवान घलो सब ला सामान्य दृष्टि से देखने वाला है। आज जो तोर भक्ति में शक्ति रहिस लक्ष्मी, जेकर से दुनिया ला मैं देखत हूँ, तैं मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बना देस। लेकिन लक्ष्मी, मोर मन में एक अभिलाषा अभी भी लक्ष्मी। अभिलाषा? हाँ लक्ष्मी। का अभिलाषा है जी? लक्ष्मी, मोर छोटे भाई जी हावे ना, ते कुछ काम म बाहर गे हे, अगर वो घर में आ जाही अउ मोला घर में नहीं पाही त भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही, तो मैं कहत रहेंव कि एक नजर हमर परिवार ला देख के आ जातेन का। ये तो अच्छा की बात है जी, इही बहाना ना महूँ तोर परिवार से मिल जाहूँ, नहीं बनतिस का? बन जाही लक्ष्मी, अउ वैसे भी बगैर माँ बाप के आशीर्वाद बगैर तैं सुहागन भी तो नहीं बन सकस ना। तो ठीक है लक्ष्मी, चल अपन घर। चलो जी। ए लक्ष्मी, मोला अंदाज हे कि हमर घर ही हरे, लेकिन घर में देखथों ते ताला लगे हे। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस नहीं आए हे, लेकिन कम से कम घर में दाई बाबूजी ला रहना रहिस हे। आखिर में मन गे होही कहाँ? एक काम कर, तैं इहाँ रुक रहा, मैं पड़ोसी घर के भैया ला पूछ के आत हूँ। ठीक है जी। ए भैया, ए भैया। अरे कोन जी? मैं हेमंत हरों भैया। अरे वाह हेमंत, अरे तोर तो दोनों आँख बन रिहिस हे गा? हाँ भैया, ये सब तुहरे आशीर्वाद या भगवान के कृपा भैया, जेकर से दुनिया ला मैं देखत हूँ। अच्छा अच्छा, चल बहुत अच्छे से हेमंत जी, आज भगवान के कृपा ले पूरा संसार ला देखत हस भाई। हाँ भैया। अच्छा, का समस्या आ गे हेमंत? भैया, एक घर तरफ गे रहेंव त घर में ताला लगे हे, आखिर माँ बाबूजी मन कहाँ गे हे? अच्छा, तोर माँ बाबूजी मन ला पूछे गा? हाँ भैया। अरे यार, तोर घर ले जाए के बाद तोर बाबूजी का अचानक तबीयत खराब हो गे। का के भैया? ओला हार्ट अटैक आ गे जी। वो हार्ट अटैक? मोला घर में सियान के बतौर बुलाय रिहिस हे भाई। हाँ भैया। अब कुछ जमीन ला गिरवी के रूप में रखे हों। हाँ। अउ 2 लाख रुपए दे के तुरंत हॉस्पिटल भेजा हों। अच्छा काम करेस भैया। भैया, त का 2 लाख रुपए ला वापस देहूँ तो गिरवी कागजात वापसी मिल सकथे भैया? हाँ, मिल जाही ना का, मिल जाही। ले ठीक है भैया, थोड़ा देर रुके रहू। ठीक है, हाँ, हाँ। ए लक्ष्मी। का बात है जी? लक्ष्मी, मोर घर ले जाए के बाद मोर परिवार में नाना प्रकार की विपत्ति आहे लक्ष्मी। इही चिंता फिकर में मोर बाबूजी के तबीयत खराब हो गे, जेकर इलाज के खातिर ए सारी संपत्ति ला 2 लाख रुपए में गिरवी रखे हे। त मैं कहत रहेंव कि एक बाप के संपत्ति एक हाथ से दूसरा हाथ जथे, वो अच्छा बात नोहे। त कतक ला वापसी ला लेतेन का? ए मेर तोर का विचार हे? सुनत हस जी। हाँ लक्ष्मी। वैसे तो माता रानी की कृपा से हमर कर धन संपत्ति तो पर्याप्त हे जी। हाँ लक्ष्मी। और आज हमर घर में इतना बड़े मुसीबत आहे जी, तेमे हम साथ नहीं देबो, त कोन ह साथ दिही? हाँ लक्ष्मी। तो एक काम करो। का काम? ये 2 लाख रुपया ले जाओ। हाँ। और जमीन के कागजात ला वापिस ले आओ जी। वाह लक्ष्मी, मैं कतिक बड़े भाग्यशाली हूँ, जे तोर जैसे पत्नी ला पा हूँ। ठीक है लक्ष्मी, ते इकर रुके रबे। ए भैया। हाँ हेमंत। ए ले 2 लाख रुपए। अच्छा, अच्छा, अच्छा। और जो गिरवी कागजात हावे ना भैया, ओला वापसी लौटा दहू। अच्छा हेमंत। हाँ भैया। एक ठन बात कहना हे गा तोला। का बात हे भैया? अब पैसा तो ते पटात हस जी, हाँ। है ना? हाँ। ते वापसी कागजात ला तोर नाम से बना देंव? नहीं भैया, ये वापसी वाले कागजात पे ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे भैया। अरे भाई, तो पैसा तो ते पटात हस यार। का होइस भैया, हालांकि पैसा ला मैं पटात हों, लेकिन ये वापसी वाले कागजात पे ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बनाबे भैया। देख हेमंत, अरे आज के जमाना ल देख तो हे वापसी कागजात ला तोर नाम से बना ले गा, तिही तोर ले बढ़िया रही जी। भैया, वो तोर नजरिया हरे, लेकिन मोला विश्वास हे कि मोर अउ मोर छोटे भाई में कोई अंतर नहीं हे। ये वापसी वाले कागजात पे ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बनाबे भैया। अच्छा, तोर विचार गा, का नाम लिखों जी? जीतूलाल। जीतूलाल। हाँ। अच्छा, ए ले पकड़। भैया। हाँ जी। अब बाबूजी ला कौन से हॉस्पिटल लेगे हे? ओला रायपुर के मेकाहार अस्पताल में लेगे हे। अउ ओकर साथ में कौन कौन गे भैया? ओकर साथ में तोर माँ हे। हाँ। अउ तोर मामा जी भी हवे ना गा? ले ठीक हे भैया। ठीक हे, हाँ, हाँ। ए लक्ष्मी। हाँ जी। लक्ष्मी, बाबूजी के इलाज नइ हो पाइस ना, त ओला रायपुर के मेकाहार हॉस्पिटल में भर्ती करे हे। त मैं कहत रहेंव कि बाबूजी ल मैं एक नजर देख के आ जतेंव का? तुमन रायपुर जात हो? हाँ लक्ष्मी। अउ जैसे कि रुपया पैसा के जरूरत पड़ जाही जी। हाँ। तो एक बार फोन कर दूहू, फिर मैं पैसा भेजवा दूहूँ। ले ठीक हे लक्ष्मी, अगर मोला रुपया पैसा के जरूरत पड़ ही जाही ना, तो मैं वहाँ से वापस आके ले जाहूँ। एक काम कर, ते घर के देखभाल कर, मैं जात हूँ रायपुर। ठीक हे जी। हाँ, रोशन लाल साहू 25 रुपया, साथ ही तेज रवि साहू ग्राम खेड़ा की ओर से 25 रुपया, साथ ही साथ रुपेश सूर्यवंशी की ओर से 50 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। हमारे संघ की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। अच्छे बुरे दिन साथ आते रहेंगे, कभी हंसाते, कभी रुलाते रहेंगे। अच्छे बुरे दिन साथ आते रहेंगे, कभी हंसाते, कभी रुलाते रहेंगे। बस यही बात याद रखना, बस यही बात याद रखना, अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, मिल जाएगा, मिल जाएगा, मिल जाएगा, मिल जाएगा। ले देख ना, हमर छोटू भाई हा, लघवारा दीदी, मैं आवा पाकिस, आप भी गलत पर दौड़ा हा नहीं है। कब कहाँ गे ते? काटे जान करो जल खाई ते लिया जान थे। अगा छोटू भैया कहाँ गा? अगा भैया जल्दी आना गा। का? ये कन्नी देखत तार मार बोरर बोरर चिल्लात रथस। कब कहाँ थस, कहाँ जाथस समझ नहीं। कहाँ गे ते मैं? का की जान गोली जल खाबे तोर भाटो ला? हैं? तेला तिही जानथस का? त मैं तोला पूछथों। काला? डॉक्टर ह 15 दिन के गोली दवाई दे हे। हाँ। तेकरेच खाए बर दे हे का? त कइसे? त खेवन खेवन देख सती ले, सबो गोली लेके संग नइ खवा दे तेला। हाँ, एक आप के ना जिया थी, तर मार डारो का। ओ डॉक्टर जिए बर दे तो मारे बर दे हे। ओ डॉक्टर भड़क गे मोर बर। काबर गा? वो किसका माईलोगन है रे, जो बोरर बोरर चिल्लाता है करके? का कहिस त भाई? मैं मोर भाटो के माईलोगन हे के हाँ। ये तो डॉक्टर करा नइ कहिस त गा? का कहितेंव या? दीदी कहिके नइ कहितेस? डॉक्टर माईलोगन हे कहा त मैं दीदी कहितेंव। डॉक्टर से बात करत रहे। का कहिस? 80,000 एकर भर्ती करौनी लगे। ये तो 80,000? हाँ। ले का होइस भाई? हाँ। आज जगह 90 दे देबो गा। कम से कम तोर भांटो तो बने हो जाए। अउ 75 बोतल ग्लूकोज के बाटल चघही एला। तो तोर भांटो नंते भोगा जइते का? वो बधिया बहू के देह बनही भांटो हा। अउ दीदी, हाँ? एकर शरीर में खून नहीं है यहाँ। कैसे गा? ले देख, मात्र 3-4 ग्राम खून है एकर शरीर में। ता कैसे सब खून उड़ गइस ते गा? मोला तो ऐसे लगथे दीदी। कैसे? ये भांटो के शरीर में सोखता होही का यार? सोखता? तो कैसे ओकर खून नीचे टूट गया था वो? तो तबीयत खराब है ना भाई? हाँ। तो काय के होही गा? त डॉक्टर कहत रहिसे। का कहत रहिसे? एकर परिवार हे नहीं कहिके। हाँ। त मैं कहेंव फिलहाल मोर दीदी भर एके झन आबे, अउ दू झन लइका ते मन बाहर रथे केहेंव। त चल तो एक कन डॉक्टर तोर बुलात हे। त डॉक्टर मोला काबर बुलात हे त गा? वो तोर शरीर ले खून निकालही वो डॉक्टर हा। भाई। आय? आज तक मैं कोई ला खून नहीं दे हों गा। हाँ। मोला बड़ डर लागथे भाई, मैं नहीं दे सकूं खून। ले त अब कइसे करबो त? त तैं बड़े हट्टा-कट्टा सांगर मोंगर हवस गा। हाँ। तोर ऊपर तो बनेच खून होही भाई। त जा ना गा, एक रतिहा दे दे तोर भांटो ला खून। मैं? हाँ। ओला? हाँ। वो कुकुर ला दे दूं, लेकिन एला नहीं देंव, मैं बता देत हूँ। भाई, त तोर भांटो बर घुरा मया नहीं का? वो मर के ठठा है, तेकर बर मया करूं मैं? मोर खून ला अइसे सूजा म गोभ के नाली में अइसने पानी बोह के बहा दूं, लेकिन मोर शरीर से ओला एक बूंद नहीं मिल सके, बता देत हूँ मैं, हाँ। ले तो भला, अब तो खून नहीं देंव कहिके कथस। हाँ। तब कइसे करबो त गा? वो डॉक्टर ला पैसा देवा गे हे, वो खून के इंतजाम करही डॉक्टर। हाँ, कृष्णा। हाँ, त एकर देख रेख ला डॉक्टर करही, अउ हमर देख रेख ला। अउ का हमर देख रेख गा? कपड़ा पहिना दौड़ा त आंव कहीं निकाह, मरइया त मरत हे। कइसे करथन मैं, हमन दोनों कोई भाई बहिनी मर जान। चल, एक कौरा ढाबा खा के आबो, चला। भैया। अउ? तो कौरा कथस गा। हाँ। मैं तो तोर हाथ ले, तो मोर हाथ में कौरा नहीं उठे गा। बड़े बड़े आइन गिन भोंडिल को दिला। एक दिन खाय नहीं दो तो रगड़ी के रगड़ी रही जाबे। चल। अच्छा, जाय बर जात हस, ते शाकाहारी में जाबे, त मांसाहारी में? मैं एक कौरा दाल भात खा लूं भाई। हाँ, त एती जा, 15 रुपया में पेट भर दाल भात मिलथे। अब मैं का हे, जब कहीं भी रायपुर आथों, ते मांसाहारी कोती ल पहिली झांकथों मैं, हाँ। त मैं एती जात हूँ, ले जा। त कस गा? काय वो? भेजे तो भेजत हस। हाँ। त पैसा? अरे, वो कबे न वो? कैसे? धमकी के साथ बोलबे। कैसे? ये दाल भात वाले, जल्दी खाना लगाओ। मैं नेता के बहिनी बोलत हों कबे। हाँ, अतकी बड़े दुनिया में तीन चार के झन होबे नेता तेमी। का कहो तेमी? छोटू लाल ठन ठन पाल कहि देबे। चल गा। जिंदगी की राहों में, जिंदगी की राहों में, बाबूजी, बाबूजी, तोर अतिक पान स्थिति कइसे होइस बाबूजी? डॉक्टर से सलाह लेव, तो डॉक्टर कथे तोला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किस बाबूजी। मैं अपन शरीर से तीन बाटल खून दे देहूं। काबर? मोला गर्व हे बाबूजी, के दुनिया में मोर बाबूजी जिंदा हे। लेकिन धिक्कार हे तोर बेटा ला बाबूजी। भैया, तोर चरण छू के वादा कर दे, वादा मैं पूरी करहूं। लेकिन बाबूजी, कुकुर के आवे तो कुकुर को तोला कोला देखूं। नहीं हटाए के पता हे, ना तो मामा जी के पता हे। आखिर में मन गे होही ते गे होही कहाँ। वैसे भी कोई बात नहीं बाबूजी, मोला तो नजदीक में आना माना। कोई जगह ले दाई हे, कोई जगह ले मामा जी हे, मोला नजदीक में देखे ते चीज ला बर्दाश्त नहीं कर सके बाबूजी। बाबूजी, मोर आँखी में देख डारे, मोर मन मार गे बाबूजी। मैं जात हूँ बाबूजी, मैं जात। ए गा तो भाई, ए गा तो भाई, जो जाते ते देख दूंगा। जल्दी आ तो। मछरी कांटा दांत में लटक के आओ। अब रहा बड़ी बड़ी तो, हबर हबर खाबी तो कांटे नहीं, कांटा नहीं करी। ए बात जात हे ते देख तो गा। त मैं तो खाए बर भेजे रहे, कोरल देखे ल भेजे रहे। ओहो, देख तो कथे ता। ते आज भाई भाई नहीं समझता दीदी। का, का? ये तर मोर इज्जत नहीं करा था। का? भाटो जिंदगी में नहीं हे ठिकाना कहिके। ते अभी ले दूसरा देखे चालू कर दे रे। तोला कहीं लागथे चंडाल? मोला का लागी बात, मैं निपट के आगे हतर यार। निपट के आगे। अई वहाँ जाथे ते हेमंत असन नहीं लागे। तो टंग टंग रेंगा जात हो। तले कहा तू का गाँव? बस, बात बात दोरगा थक गे जस पाइस ओ गंगा हा। खोदत खोदत मुसवा मर गे, वास करिस भुजंगर हा। पूंजी जोड़त कंजूस मर गे दीदी, मजा करिस भिखमंगा। गाँव वाला भीख मांगिस होही, पैसा सकलाइस होही, आँखी के इलाज कराइस होही, आँखी दिखे तहन टरंग टरंग रेंगा जात बिचारा हा। तोर भाटो ला तो कहीं से निकाल दिस होही गा। अरे चल तो हॉस्पिटल डाले, आज कहीं कुछ दे दिस का वो। चल, चल, जल्दी चल गा। ये दे धोती ल झर्रात रहेंव दीदी। महाराज धोती झरे हो, उसरात रात। दीदी। का होगे? ओकर बीमारी अउ बढ़ते जात हे वो। का होगे तेमे? ये मोला बहुत जोर से झटका मारत हे। कहीं झटका मारही? तैं कइसे झटका मारही? मारतिस ते महूँ ल मारतिस का गा? तोर शरीर में अर्थिंग हे का दीदी? कहीं अर्थिंग नहीं, चंडाल। त तोला कइसे नहीं झटका मारिस तैं या? तैं पारा छुअथस। हाँ। मैं पारा छुअत हूँ। त झटका मारतिस त दोनों के झटका मारतिस का गा? तोर शरीर लागे, मोर शरीर लागे ना वो। का शरीर लागे या? हाँ। ये दे तू, हमन छुअथन दीदी, ये दे, कोनो गलत नहीं मारत, कइसे मार दिस? हो सकथे तैं ओकर बाई होवत त तोला नी चमकात होही। हाँ, बेहोश हे त मोला चिंदा। त मारे बर तो तोला अस्ती कन नी मारिस या। ले तो भाई बार छू के देख तो। रहा तो भला, मारे बर तो तोला नी मारिस दीदी। लागे दादा। ते बस रहन दे। दीदी, काय? ओकर गोड़ हाथ ला संभाल के रख वो। नी तो टंगिया म कुटे कुटे कर दूँ मैं, बता दे। मोर ज्यादा बर्दाश्त नहीं हो सकत हे। मया के मारे ओकर सेवा जतन में लगे हों, त देखमरू रोगहा मन उठा उठा के पटकाथे। ए भाई, तोला कइसे झटका मारिस गा? कोन जोर से झटका मारत हे? त कस गा? काय? दाता ला ओती कोती पइसा देथन, तेकर बने इलाज नहीं करतिस गा? वो मोला डॉक्टर के का किहिस? एला 6 नंबर रूम में लेगे लगही कहिके। काबर गा? इहाँ दूसरा मरीज हे। अउ वो मरीज के पेट के ऑपरेशन करही। अगर ये जल्दी 6 नंबर रूम में नहीं लेगबो, ते डॉक्टर उत्ता दूरा ही एकरे पेट ला भाई चीर दिही। एकरे पेट के ऑपरेशन कर दिही। हाँ भाई। एक तो एक ठोक बीमारी कटे नहीं हे, फेर दूसरा बीमारी झपा जही। हाँ गा। फेर दोनों भाई बहिनी देखो देखो हो जाही वो। हाँ गा। चले 6 नंबर रूम में लेग। ले चल गा। हाँ, हाँ। शाबाश मेरे हिंदुस्तान के जांबाज सिपाहियों, शाबाश। अब हमारा देश पूर्ण रूप से आजाद हो गया है। अब हम इस तिरंगे झंडे को इस सरहद के बीच यहीं पे गाड़ देते हैं, ताकि याद रहे इन पाकिस्तानियों को कि हिंदुस्तान का झंडा कितना ऊंचा है। भारत माता की जय! भारत माता की जय! तिरंगा झंडा की जय! तिरंगा झंडा की जय! भारत माता की जय! वंदे मातरम। सुजलां सुफलां मलयज शीतलां। शस्य श्यामलां मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्, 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 वंदे, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्य श्यामलां मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्य श्यामलां मातरम्। वंदे मातरम्, मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। होही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर मेरा, मेरे घर मेरा, मेरे माँ के पैरों को चूम के, मुझे उसके बेटे का नाम दे। चलो दोस्तों, अब लड़ाई भी खत्म हो चुका है और हमें अपने बड़े भैया और माँ बाबूजी का याद भी बहुत आ रहा है, तो चलना चाहिए अपने छत्तीसगढ़। शाबाश मेरे हिंदुस्तान के नौजवान, नाज़ है तुम्हारी वीरता पर। ओ, लड़की, वो भी सरहद के बीच अकेली क्या कर रही होगी? जरूर यहाँ कोई पाकिस्तानी आतंकवादी तो नहीं, या पाकिस्तान द्वारा भेजे गए कोई जासूस तो नहीं? सतर्क रहना चाहिए। ए लड़के, कौन हो तुम? मैं कोई भी रहूं, मार दो मेरे सीने पर गोली। आखिर क्या बिगाड़ा था मेरे माँ बाप ने, जिससे तूने मार के घर उजाड़ दिया? ए लड़के, जो भी हमारे हिंदुस्तान के बीच कोई भी पाकिस्तानी आतंकवादी आए ना, उसे हम मौत की नींद सुला देते हैं। पाकिस्तानी? नहीं हम पाकिस्तानी हैं और नहीं कोई आतंकवादी। हम तो केवल हिंदुस्तानी हैं, हिंदुस्तानी। अफसोस, ये तो हमसे बड़ी भूल हो गई लड़के, मगर तुम चाहते क्या हो? जिंदगी या तो मौत। ए लड़के, हम किसी को मौत दे सकते हैं, मगर जिंदगी, जिंदगी कदापि नहीं। क्या तुम्हारा यही उसूल है? जी हाँ। पर जवान, आप रहने वाले कहाँ के हो? ओ, तुम मेरे रहने का स्थान पूछ रही हो? जी हाँ। तो सुनो, भारत भूमि के मध्यांचल में बसा प्यारा सा राज्य छत्तीसगढ़, जिला बालोद, गौरव ग्राम निपानी का रहने वाला हूँ मैं। ओ, तो तुम वो छत्तीसगढ़ के रहने वाले हो जहाँ पर देवी देवता का पुण्य धरा है? जी हाँ। जिसके दर्शन से पापियों का पाप धुल जाता है। बिल्कुल सही। पर मैं तो सुनी थी कि छत्तीसगढ़ के लोग बड़े भोले भाले होते हैं। वो तो है ही। लेकिन आपका दिल तो पत्थर है, पत्थर। हाँ, लड़को, जबान संभाल कर बात करो। ओ जवान, अब तो खामखा नाराज हो गए। जवान, जब से मेरी माँ बाप इस दुनिया को छोड़ के गई है ना, तब से मैं अकेली सी हो गई हूँ। जवान, क्या आप मुझे छत्तीसगढ़ ले चलोगे? जी नहीं, हम किसी भी अनजान व्यक्ति को अपने साथ नहीं ले जा सकते। प्लीज जवान, ले चलो ना। ए लड़के, हमारा रास्ता छोड़ो और हमें जाने दो। अरे दिल कहे रुक जा रे, रुक जा।